मोटर ठीक करी कोनी बा? म्हे तो गर्मी मरण लाग रिया। थारे तो काम ही ओ ही है मिस्त्रियां को। दे दियो बाद में, सही करके दियो कोनी बेगा सा। भाई बना दी। कर दी तो ले। आ री, ले पीसा दे। पीसा पापा देसी का? पीसा बापू देसी? अरे तू ही तो रोब मारे। जब बापू ने कह दी मोटर ले जीसी। पीसा नहीं नी, कोई मोटर है कोई गाड़ी है। जा, कह दी तेरे बापू ने। पापा दे देसी तो पीसा, के हो गयो? लारे सामान का ही पीसा कोनी दिया नी। अरे उधार वालो काम ही कोनी है। भाग जा। बाबा पीपी। और मुर्दू भाजी? अरे ओए, नाम सावळ बोल, मरीदुल है। अच्छा, के ठा मुर्दिया ही मुर्दिया सुणोड़ो म्हारे तो। मरीदुल नाम है। ना तो घरा मुर्दिया काढो बाद मरीदुल। तू नाम ने छोड़, काम बता। हाँ, मैं यां कहूँ, 500 रुपया दे नी उधारा। उधार को काम कोनी, तो नगदी को काम है। सुनो आज उधारिया। तो फिर एक काम करो नी, तो आपणे उधारा रहण ही दियो, नगदी दियो 500 रुपया। हाँ, नगदी ले जा। हाँ, ठीक। अरे ओए, बेवकूफ बणावे। क्या यो? ना। पीसा पासा दे। क्यों? उधारा किणी कोनी दिया नी। तो ये तो उधारा तो लिया कोनी, तो नगदी लिया। हाँ, ले गयो तो नगदी हो। तो 500 रुपया दे। तो नगदी कोनी दे, उधार ही कोनी दे, फिर के काम को? तू थाने कर काम करे नी। मेरे ही कोनी। नगदी दिया, उधार दिया। अरे कियां राजू भाई, उदास कियां हो रह्या है? उदास तो के हो रह्या, फसल कोनी बैठी, अब क्या हल्की बैठी है फसल। तो तू भारत एग्री एप्लीकेशन जानकारी कोनी ली? भारत एग्री एप्लीकेशन? हाँ, तने मैं बताऊं, फोन है के? हाँ। फोन दे ने। आ देख तू, इंग अंदर है भारत एग्री एप्लीकेशन, इने इंस्टॉल कर ले। इंस्टॉल करे बाद में तू जियां लॉगिन करेगो, तो इंगा हर एक फसल की इंग अंदर जानकारी दे रखी है। जियां तन्ने जकी फसल चाहिए, बिने सिलेक्ट कर ले, बिंग बारे में सारो कुछ लिख रहेगा वहां भी, कद बिजाई करनी है, कद पानी देनो है, कद कटाई करनी है, और कद दवाई, के दवाई देनी है। अगर तने कोई चीज समझ ना आवे, तो तू एक्सपर्ट ने कॉल करके भी जानकारी ले सके। बिंग बाद में कृषि दुकान भी है अंदर, जका के अंदर तू ऑनलाइन बीज, दवाई सब कुछ खरीद सके। तो इंगा वजह ना दुगनी की पैदावार होण लाग रही है अब। हाँ, ले। जोर की बात बताई। हाँ, धन्यवाद भाई। बिल्कुल करो। तो थे भी किसान भाइयों, इंगी जको लिंक है वो नीचे डिस्क्रिप्शन में दे रखी है, बठूं थे इने इंस्टॉल करो और भारत एग्री एप्लीकेशन सागे तरक्की है पक्की। कियां मुंह लटकाए खड़े है? ये मुंह लटकाए खड़े है, 500 रुपया दे नी। पाछो लटका ले। अरे थम, थम यार, थम। हाँ। पाछो लटका ले। दे दे यार 500 रुपया यार, ना तो। अरे आप कने 500 रुपया, सामान ले गया हूँ। दिखाड़ी, 500 दिखाड़ी कर। मैं लेके भाजे से दे। है, जादू दिखाड़ूं, देख। किसो जादू? गायब ना कर दी तू। है। पहन दे। अब देख, वो 500 को नोट है नी? हाँ, है तो दिखण लाग रह्यो तो। अब देख, तने एक जादू दिखाड़ूं। मोड़ दियो मैं। हाँ, मोड़ दियो। मोड़ दियो नी? हाँ। तो के करे है? अरे जादू दिखाड़ूं तने मैं, तने देख। हाँ, अब मोड़ दियो नी, मैं कोई संग मोड़ दियो नी। हाँ। अब आ गांधी जी का देख। हाँ। फिर आपड़े ना भी। ए, गांधी जी का चश्मा कोनी टूटा, दे ले तो मोड़ दियो तो। इन्ने दे यार, सामान ल्याण दे नी। करे खोटी। हाँ, बोल। और? हाँ, बोलो भाई जी। जी, किलो चीनी। अच्छा। हाँ। 1 किलो चीनी और? हाँ, आधो किलो चाय पत्ती। गुड़ है के गुड़? हाँ, गुड़ है नी। हाँ, 1 किलो गुड़ कर दियो। और? आधो किलो मूंगा मसरी की दाल। हाँ, और बोलो भाई जी। ना भाई जी, बस इतना ही लेणो है। कितना रुपया हो गया? 1 किलो चीनी, 1 किलो गुड़, आधा किलो चायपत्ती और आधो किलो मसूर दाल। 470 रुपया हो गया। 470? लियो काटो। लियो। ठीक है भाई। ले आयो सामान? और ले आयो। ठीक। ठीक है। भाई जी, एक चिप्स की पैकेट दे कोई। ले। कोल्ड ड्रिंक दे दो। हाँ, ठंडो पुने फ्रिज के मांई है, 1 मिनट दे रहा हूँ। और चॉकलेट दे दो। हाँ भाई साहब, और के लेस्यो? हाँ, बाकी पैसा दे दो भाई जी। पैसा थे दिया ही कोनी भाई जी। के बात करो, 500 नोट दियो नी मैं? अरे ना भाई जी, पैसा दिया कोनी। हाँ, तो पण थाने पहले पैसा दीना, हमें बाद में सामान लीनो। आयो, जदूं सामान देण लाग रह्यो हूँ मैं, ते पैसा दिखाया ही कोनी। अच्छा बेईमान आदमी है यार, दिया क्यां कोनी? 500 नोट दियो मैं थाने। अरे कोनी दिया यार, झूठ बोलने लाग रह्यो हूँ मैं? रुपये 500 दिया है, पाछा पैसा दे दो हिसाब करके। अरे भाई सावळ देख, तेरी जेब में हुलो 500 को नोट है। अरे कठिया हुलो 500 को नोट है? कठिया कियां हुलो यार, पैसा दिया ही कोनी थे। 500 रुपये दिया। भाई जी, तो सामान लेने लाग रहे, पैसा एक दियो कोनी, के पैसा पाछा दियो। मने इतना साल हो गया दुकानदारी, तो याद कोनी रहे मेरे, पैसा काट तू। क्या बात है भाई जी, पैसा दिया कोनी है? भाई साहब, पैसा दिया ही कोनी यार, झूठ बोलने लाग रहे हो। ओ के दुकानदार सेठ, पैसा दिया कोनी है ना? अरे दिया कोनी, 500 नोट दियो। कुण झूठो है, कुण सच्चो है, ई बात को के ठा पड़े भैया? तो भाई जी, पैसा दिया ही कोनी नी, पैसा दिया ही कोनी भाई जी, आया तो सामान लेने लाग रहे हो। पाछा पैसा मांगो, दिया ही कोनी। ये विश्वास करे, एक 500 को नोट है, जो हाँ। मुड़ेड़ो सो है। लो बताओ, हद कर दी यार। नहीं, मुड़ेड़ा सगळा ही होवे, मुड़ेड़ा की कोई निशानी कोनी होवे। ए, मैं 500 को नोट दियो नी, बां पर लिखेड़ो है रुपये 500। ये सगळा पर लिखेड़ा रे भाई जी, 500 रुपये के नोट पर। हाँ तो ठीक है, अब एक खास निशानी बताऊं, जो 500 को मैं नोट दियो नी, बी नोट के लारले नाके डॉट पेन हूँ अर यां निशान करेड़ो है, और मैं सगळा नोटां पर यां ही करूँ, क्योंकि मेरे साथ कई बार घटना हुई है। वो निकलवा करिए। दिखाओ नोट, दिखाओ थे ग्राहक ने। अरे के दिखाऊं भाई जी यारो, मेरे कने 500 नोट के एक ही है के, दिन में सारा ग्राहक खावे, मैं तो 500 गलत से पड़्यो है। थे नोट दिखाओ, थे थारी जगह सही हो नी, नोट दिखाओ, निशानी है तो सामने आ जीसी अभी। हाँ ठीक है भाई जी, थे को तो मैं देखूं। निकालो रुपया निकालो, निकालो पर सीधी। निकाले के भाई जी, ए 500 का नोट इतना हिलो थे देखो। हाँ। उन कोनी भाई जी, ई साइड में। हाँ, नहीं जगह मन देबो करो थे। ए, थारे गल्ला का पीसा है? हाँ, गल्ला का पीसा है भाई जी। हाँ, आ देखो, और यो, और यो, आ देखो, आ देखो, आ देखो, ओ सेठ जी, वो देखो। देखो। और यो। देखो, आ थारी हरकत है नी, अच्छी कोनी करे कहाँ सके। बताओ। देखो, पीसा दिया और फिर देख रहा के ऊपर चढ़ो है, देखो, ओ देखो, निशान देखो। अरे मैं क्या, मुड़ेड़ो सो है, अलसाड़ो सो। ओ बोलो। आ दे लो, ओ मुड़ेड़ो सो, अलसाड़ो सो रह्यो। ग्राहक भगवान को रूप होवे, आ कोई बात कोनी थारी। हाँ यार, अब मैं की बंद नी, अब पेनल्टी लाग सी थारे, मेरो इतो टाइम वेस्ट कर दियो। क्या बात है?